एका लेखा इन्ना अयो ही आशीष दुआ सचमुच नू नाम मानव ख़द्दर गे एरा गे ख़क्खरा लक्की रई का छत्तीसगढ़ राजी नू इन्ने लेखा चमत्कार एरा ख़क्खरकी रई। का नाम इन्ना सचमुच राजी राजी कोंड़ा कोंड़ा कुद्दर की धर्मेस ही आशीष दुअन बेद्दा गे ख़क्खा गे इन्ना एका लेखा कोंड़ा कोंड़ा कुद्दकत और सचमुच इन्ना अयो ही आशीष दुआ इन्ना छत्तीसगढ़ राजी की मना लक्की रई। ओन्टा ओन्टा मनवा ख़द्दरिन उठाबआ गे, जगाबआ गे, दव डहरेन एदआ गे, समाज नू चलरआ गे, धर्म नू चलरआ गे, एका लेखा धर्मेस सचमुच नू इन्ना झंडा रूपे, डंडा रूपे, सचमुच नू एड़पा नू इन्ना प्रकट मंजस की नम्है मनवा ख़द्दरिन खोंड़आ गे लक्करदस। औंगे नमा गे सचमुच नू अयो ही महिमा दिन, धर्मेस ही महिमन सौंसे राजी नू तेंगना रई, खटना रई, बीजना रई। और जोहार, जय धर्मेस। कैसे हैं? आशा करता हूँ कि धर्मेस बाबा चाला की कृपा से अच्छे होंगे। मेरा सरना प्रार्थना छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आज मैं इस वीडियो में आप लोगों को झारखंड और उड़ीसा में रंगीन सरना झंडा का परछाई लहराते हुए दिख रहे, उसी प्रकार छत्तीसगढ़ में भी रंगीन सरना झंडा का परछाई लहराते हुए दिख रहे, उसको दिखाने वाला हूँ। छत्तीसगढ़ बलरामपुर जिला शंकरगढ़ ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत लुदही गंगा बाबा का घर में दिख रहा है। तो चलिए वीडियो शुरू करते हैं। घर से अभी निकल गए, लगभग 30-31 किलोमीटर सफ़र करना अभी हम लोग को। अभी रामानुजगंज रोड पकड़ रहे हैं, पकड़ लिए अभी मेन रोड को। अभी झींगो पहुंच गए। यहाँ से कटेंगे राजपुर में, घुमाव पड़ेगा तो इसमें नहीं जा रहे हैं अभी। यहाँ से सीधा परसा पानी निकलाता है रास्ता। हम लोग यहाँ भी कुसमी रोड पकड़ लिए, अभी जा रहे हैं। राजपुर से लगभग 15-16 किलोमीटर पड़ता है। पहुंच गए हैं लुधही। यहाँ से कटना है। मेन रोड छोड़ के लगभग 1-1.5 किलोमीटर अंदर जाना पड़ता है। और साथी लोग भी आ रहे हैं अभी। तुलसी बाबा लोग। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस भटू। पहुँच गए गंगा बाबा का घर। यही घर में झंडा परछाई दिख रहा है। बादल में रंगीन का पता नहीं चल रहा है थोड़ा। इसन लंबा बरी, इसन कुद्दा बरी। मला ईद वीडियो कमओ ना, ताबे ठीक बनो। इस घर में सात जगह झंडा का परछाई दिख रहा है। फोटो में थोड़ा साफ आ रहा है। जय धर्मेस। इन्ना सचमुच नू धर्मेस आशीष अयो ही कृपा ती एन्ने लेखा इन्ना छत्तीसगढ़ राजी नू सचमुच नू सरना झंडा रूप इन्ना मोहन साय बाबासी एड़पा पल्ली नू, गंगा धर्मेसी एड़पा पल्ली नू, फिर ते एड़पा बली चाली बली नू एका लेखा इन्ना अयो ही आशीष दुआ सचमुच नू नाम मानव ख़द्दर गे एरा गे ख़क्खरा लक्की रई का छत्तीसगढ़ राजी नू एन्ने लेखा चमत्कार एरा ख़क्खरकी रई। का नाम इन्ना सचमुच राजी राजी कोंड़ा कोंड़ा कुद्दर की धर्मेसी आशीष दुअन बेद्दा गे ख़क्खा गे इन्ना एका लेखा कोंड़ा कोंड़ा कुद्दकत और सचमुच इन्ना अयो ही आशीष दुआ इन्ना छत्तीसगढ़ राजी की मना लक्की रई। ओन्टा ओन्टा मनवा ख़द्दरिन उठाबआ गे, जगाबआ गे, दव डहरेन एदआ गे, समाज नू चलरआ गे, धर्म नू चलरआ गे, एका लेखा धर्मेस सचमुच नू इन्ना झंडा रूपे, डंडा रूपे, सचमुच नू एड़पा नू इन्ना प्रकट मंजस की नम्है मनवा ख़द्दरिन ख़ोंड़आ गे लक्करदस। औंगे नमा गे सचमुच नू अयो ही महिमा दिन, धर्मेसी महिमन सौंसे राजी नू तेंगना रई, खटना रई, बीजना रई, और बरचका मल बरचका मनवा ख़द्दर गे भी इन्ना नाम जेते बरचका आलत हुरमा नम्है मानव ख़द्दर गे सरना परिवार गे नाम इन्ना अर्जी बिनती ननोत धर्मेस हेद्दे, अयो हेद्दे, का सचमुच नू धर्मेसी चाली नू बली नू, अयो ही झंडा ही मूली नू, जम्मो लेखा मनवा ख़द्दर बरअर की सचमुच नू माथा टेकर की कालोर सचमुच नू सौंसे राजी नू एका लेखा धर्म नम्है खतरा लक्की रई और सचमुच नू इन्ना ती समाज नम्है ओन्टा डहरे नू एका गे और दव डहरेन ख़क्खा गे एन्ने लेखा सोचन ख़ोख़न ननर की नाम धर्मेस हेद्दे बिनती प्रार्थना ननोत। इन्दम बअर की जय धर्मेस। जिते भी कोंड़ा कोंड़ा ती बरचका अयो बाबा भाई बहिन नाम सचमुच नू इन्ना ओन्टा चाली नू ओन्टा बली नू नाम ओन्टा पिटरी नू इन्ना एका लेखा करदत एन्ने लेखा धर्मेसी महिमा सौंसे राजी नू मनन निकान। इन्दम बअर की जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। जय धर्मेस। जम्मा ख़ेक्खा कप्पर की धर्मेसिन याद ननोत। अपन अपन जिया कया गे, सरना समाज गे दव लेखा गोहरारओत। जय धर्मेस। विनती प्रार्थना हुआ, फिर भजन हुआ। वीडियो लंबा हो जाएगा, इसलिए यहीं तक दिखा रहा हूँ।